राम राम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? हमन आगे रहेन खेत, अउ खेत ले आगेन जल्दी जल्दी, काबर कि हमला आज जाना हे। कहाँ तो नहीं जाना हे दादा, नीचे रहो। एक झन भैया का होने वाला है शादी, त फिर आज आहे डेट फिक्स करे बर। त जाबो त कहीं कुछ खाए मिलही ना गा। त ओकर सेती मैं जल्दी जल्दी खेती काम निपटाहूँ, अउ आगे हूँ, जाहूँ त कहीं कुछ खाए बर मिलही साले। जाना है, बैठना है अपन ला, बस सुनना है और अभी मजा आएगा ना भिड़ू। खाओ। त संगवारी हो, ओकर सेती मैं जल्दी आगे हूँ खेत ले। अब हमन जाबो घर डहान, उंकरे घर डहान। त मिलथन आप लोग के घर डहान जाए के बाद में, तब तक वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमन जात हन अभी उंकरे घर डहान। चलो उंकरे घर में मिलथन अब। संगवारी हो, हमला यहाँ आते बर हमला खउवा मिल गे, तो हमन खावत हन, देख सकथो आप मन ह। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो। मजा आगे साले खाए में तो। अभी नाश्ता रे आते भर के बाद में वो मिलही। अच्छा, हमको सिखा रिया है। घर वाले पहली बताई तो सगा मन आएगा तो सगा मन हमर पूछ। घर वाले बताई तब तो। सगा मन डरे के बड़े पूछ भैया। घर वाले है कहीं। घर वाले कहीं। घर वाले कहीं। घर वाले बताई तब। हाँ। पूछ के। खउवा गे संगवारी हो। संगवारी हो, हमन जे चीज बारे हन, वहाँ दे आगे, वहाँ दे देखो, अरसा हे, ऊपर मिक्सचर हे, मजा ही खाए में। ऊपर देखो, हमन आ रहे हन गा, देखो। हव गा बाबा हो, बैठे लागी। हव, हव। अरे यार, हाँ, बैठे लागी ना गा बाबा। बैठी, बैठी, सब बैठी, काबर नहीं बैठी? इधर यहाँ, तो इधर यहाँ। का है अब, बैठना तो पड़ी। बदलबे तहु नहीं बने ना। आके बदलबे तहु नहीं बने। काम ला सरकार ला किसी को ते सबो एक खर्चा काट। संगवारी हो, एकर मउहा के मिलत हे गिलास, गिलास में मैं तो गिलास पीहूँ साले ला। फ्री में मिलत हे मउहा के एक गिलास, एदे पी जा। संगवारी हो, जे चीज के मोला इंतजार रहिसे, वो चीज हे देख मोर सामने में दिखत हे, और जे चीज में आ रहे हो, देखो। लाजमी मैं तो दबा के अरसा साले ला मिक्सचर घलो। आए मोर कुछ भी होगे। कुछ भी। मजा आई खाए में, अभी बांटन दे फिर खाबो। फिलहाल अभी मिक्सिंग करत हे मुर्रा मिक्सचर। देखो ये दे मुर्रा मिक्सचर। हाय ये दे अरसा, अरसा रोटी। लाई मन देख भी खाओ अभी। टेस्ट देखूँ, टेस्ट देखा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अभी आवत हे संगवारी हो, जेकर बर हमन आए हन इतना ये से। मामा, धरे रह तेला। चलो, इसे दिखाते हैं। काला था। ए हमर खउवा। यहू डहन तो लाओ दाई हो, लालच आथे, खाली डहन देवत हो, मोरो डहन तो लाओ, जल्दी जल्दी लाओ डहन, कहाँ मारूं। लालच लाग गे मोला देख देख के, जल्दी लाओ बेटा, तमाशा लगा थोड़ा ही, जल्दी आओ, देखा तुम्हें, चलो चलो चलो। देखो, ये भुक्खा लोग बहुत खउवा खा रहे हैं। एक भोकलू तो देखते ही रह गया, और वो भी हाथ से पछाड़ के खा रहा है, मुंह को फाड़ फाड़ कर दोनों लोग। क्या खउवा है भाई, दिखाओ ना हमको भी। संगवारी हो, हमन आ गए हन घर। और मजा आ गया, ओढ़न गे रहेन तेला खाए में। और जो मकसद से गे रहेन तो पूरा हो गया यार। तो आज के ब्लॉग यही कर ले समाप्त करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय सेवा संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।